ಶುಭೋದಯ ಎಲ್ಲರಿಗೂ. ಇಂದಿನ ಈ ಮಂತ್ರವನ್ನು ಕೊನೆವರೆಗೂ ಕೇಳಿ. ನಿಮ್ಮ ಎಲ್ಲ ಆರೋಗ್ಯ ಸಮಸ್ಯೆಯು ಇಂದೇ ಪರಿಹಾರವಾಗುತ್ತವೆ. ಹಾಗೆ ಆ ಲಕ್ಷ್ಮೀ ತಾಯಿಯು ನಿಮ್ಮ ಮನೆಗೆ ಬಂದು ನೆಲೆಸಿ ನಿಮ್ಮ ಕಷ್ಟಗಳನ್ನು ಪರಿಹಾರ ಮಾಡುತ್ತಾಳೆ. ಶುಭ ದಿನ. ದೇವಿ ಸೌಭಾಗ್ಯಂ ಆರೋಗ್ಯಂ ದೇಹಿ ಮೇ ಪರಂ ಸುಖಂ ರೂಪಂ ದೇಹಿ ಜಯಂ ದೇಹಿ ಯಶಂ ದೇಹಿ ದ್ವಿಜೋಜೈವಿ. ಓಂ ಪರಮೇಶ್ವರೇ ನಮಃ. ದೇವಿ ಸೌಭಾಗ್ಯಂ ಆರೋಗ್ಯಂ ದೇಹಿ ಮೇ ಪರಂ ಸುಖಂ ರೂಪಂ ದೇಹಿ ಜಯಂ ದೇಹಿ ಯಶಂ ದೇಹಿ ದ್ವಿಜೋಜೈವಿ. ಓಂ ಪರಮೇಶ್ವರೇ ನಮಃ. ದೇವಿ ಸೌಭಾಗ್ಯಂ ಆರೋಗ್ಯಂ ದೇಹಿ ಮೇ ಪರಂ ಸುಖಂ ರೂಪಂ ದೇಹಿ ಜಯಂ ದೇಹಿ ಯಶಂ ದೇಹಿ ದ್ವಿಜೋಜೈವಿ. ಓಂ ಪರಮೇಶ್ವರೇ ನಮಃ. ದೇವಿ ಸೌಭಾಗ್ಯಂ ಆರೋಗ್ಯಂ ದೇಹಿ ಮೇ ಪರಂ ಸುಖಂ ರೂಪಂ ದೇಹಿ ಜಯಂ ದೇಹಿ ಯಶಂ ದೇಹಿ ದ್ವಿಜೋಜೈವಿ. ಓಂ ಪರಮೇಶ್ವರೇ ನಮಃ. ದೇವಿ ಸೌಭಾಗ್ಯಂ ಆರೋಗ್ಯಂ ದೇಹಿ ಮೇ ಪರಂ ಸುಖಂ ರೂಪಂ ದೇಹಿ ಜಯಂ ದೇಹಿ ಯಶಂ ದೇಹಿ ದ್ವಿಜೋಜೈವಿ. ಓಂ ಪರಮೇಶ್ವರೇ ನಮಃ. ದೇವಿ ಸೌಭಾಗ್ಯಂ ಆರೋಗ್ಯಂ ದೇಹಿ ಮೇ ಪರಂ ಸುಖಂ ರೂಪಂ ದೇಹಿ ಜಯಂ ದೇಹಿ ಯಶಂ ದೇಹಿ ದ್ವಿಜೋಜೈವಿ. ಓಂ ಪರಮೇಶ್ವರೇ ನಮಃ. ದೇವಿ ಸೌಭಾಗ್ಯಂ ಆರೋಗ್ಯಂ ದೇಹಿ ಮೇ ಪರಂ ಸುಖಂ ರೂಪಂ ದೇಹಿ ಜಯಂ ದೇಹಿ ಯಶಂ ದೇಹಿ ದ್ವಿಜೋಜೈವಿ. ಓಂ ಪರಮೇಶ್ವರೇ ನಮಃ. ದೇವಿ ಸೌಭಾಗ್ಯಂ ಆರೋಗ್ಯಂ ದೇಹಿ ಮೇ ಪರಂ ಸುಖಂ ರೂಪಂ ದೇಹಿ ಜಯಂ ದೇಹಿ ಯಶಂ ದೇಹಿ ದ್ವಿಜೋಜೈವಿ. ಓಂ ಪರಮೇಶ್ವರೇ ನಮಃ. ದೇವಿ ಸೌಭಾಗ್ಯಂ ಆರೋಗ್ಯಂ ದೇಹಿ ಮೇ ಪರಂ ಸುಖಂ ರೂಪಂ ದೇಹಿ ಜಯಂ ದೇಹಿ ಯಶಂ ದೇಹಿ ದ್ವಿಜೋಜೈವಿ. ಓಂ ಪರಮೇಶ್ವರೇ ನಮಃ. ದೇವಿ ಸೌಭಾಗ್ಯಂ ಆರೋಗ್ಯಂ ದೇಹಿ ಮೇ ಪರಂ ಸುಖಂ ರೂಪಂ ದೇಹಿ ಜಯಂ ದೇಹಿ ಯಶಂ ದೇಹಿ ದ್ವಿಜೋಜೈವಿ. ಓಂ ಪರಮೇಶ್ವರೇ ನಮಃ. ದೇವಿ ಸೌಭಾಗ್ಯಂ ಆರೋಗ್ಯಂ ದೇಹಿ ಮೇ ಪರಂ ಸುಖಂ ರೂಪಂ ದೇಹಿ ಜಯಂ ದೇಹಿ ಯಶಂ ದೇಹಿ ದ್ವಿಜೋಜೈವಿ. ಓಂ ಪರಮೇಶ್ವರೇ ನಮಃ. ದೇವಿ ಸೌಭಾಗ್ಯಂ ಆರೋಗ್ಯಂ ದೇಹಿ ಮೇ ಪರಂ ಸುಖಂ ರೂಪಂ ದೇಹಿ ಜಯಂ ದೇಹಿ ಯಶಂ ದೇಹಿ ದ್ವಿಜೋಜೈವಿ. ಓಂ ಪರಮೇಶ್ವರೇ ನಮಃ. ದೇವಿ ಸೌಭಾಗ್ಯಂ ಆರೋಗ್ಯಂ ದೇಹಿ ಮೇ ಪರಂ ಸುಖಂ ರೂಪಂ ದೇಹಿ ಜಯಂ ದೇಹಿ ಯಶಂ ದೇಹಿ ದ್ವಿಜೋಜೈವಿ. ಓಂ ಪರಮೇಶ್ವರೇ ನಮಃ. ದೇವಿ ಸೌಭಾಗ್ಯಂ ಆರೋಗ್ಯಂ ದೇಹಿ ಮೇ ಪರಂ ಸುಖಂ ರೂಪಂ ದೇಹಿ ಜಯಂ ದೇಹಿ ಯಶಂ ದೇಹಿ ದ್ವಿಜೋಜೈವಿ. ಓಂ ಪರಮೇಶ್ವರೇ ನಮಃ. ದೇವಿ ಸೌಭಾಗ್ಯಂ ಆರೋಗ್ಯಂ ದೇಹಿ ಮೇ ಪರಂ ಸುಖಂ ರೂಪಂ ದೇಹಿ ಜಯಂ ದೇಹಿ ಯಶಂ ದೇಹಿ ದ್ವಿಜೋಜೈವಿ. ಓಂ ಪರಮೇಶ್ವರೇ ನಮಃ. ದೇವಿ ಸೌಭಾಗ್ಯಂ ಆರೋಗ್ಯಂ ದೇಹಿ ಮೇ ಪರಂ ಸುಖಂ ರೂಪಂ ದೇಹಿ ಜಯಂ ದೇಹಿ ಯಶಂ ದೇಹಿ ದ್ವಿಜೋಜೈವಿ. ಓಂ ಪರಮೇಶ್ವರೇ ನಮಃ. ದೇವಿ ಸೌಭಾಗ್ಯಂ ಆರೋಗ್ಯಂ ದೇಹಿ ಮೇ ಪರಂ ಸುಖಂ ರೂಪಂ ದೇಹಿ ಜಯಂ ದೇಹಿ ಯಶಂ ದೇಹಿ ದ್ವಿಜೋಜೈವಿ. ಓಂ ಪರಮೇಶ್ವರೇ ನಮಃ. ದೇವಿ ಸೌಭಾಗ್ಯಂ ಆರೋಗ್ಯಂ ದೇಹಿ ಮೇ ಪರಂ ಸುಖಂ ರೂಪಂ ದೇಹಿ ಜಯಂ ದೇಹಿ ಯಶಂ ದೇಹಿ ದ್ವಿಜೋಜೈವಿ. ಓಂ ಪರಮೇಶ್ವರೇ ನಮಃ. ದೇವಿ
सौभाग्यम् आरोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशं देहि द्विजोजयिनी ॐ परमेश्वरे नमः। देवि सौभाग्यम् आरोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशं देहि द्विजोजयिनी ॐ परमेश्वरे नमः। देवि सौभाग्यम् आरोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशं देहि द्विजोजयिनी ॐ परमेश्वरे नमः। देवि सौभाग्यम् आरोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशं देहि द्विजोजयिनी ॐ परमेश्वरे नमः। देवि सौभाग्यम् आरोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशं देहि द्विजोजयिनी ॐ परमेश्वरे नमः। देवि सौभाग्यम् आरोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशं देहि द्विजोजयिनी ॐ परमेश्वरे नमः। देवि सौभाग्यम् आरोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशं देहि द्विजोजयिनी ॐ परमेश्वरे नमः। देवि सौभाग्यम् आरोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशं देहि द्विजोजयिनी ॐ परमेश्वरे नमः। देवि सौभाग्यम् आरोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशं देहि द्विजोजयिनी ॐ परमेश्वरे नमः। देवि सौभाग्यम् आरोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशं देहि द्विजोजयिनी ॐ परमेश्वरे नमः। देवि सौभाग्यम् आरोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशं देहि द्विजोजयिनी ॐ परमेश्वरे नमः। देवि सौभाग्यम् आरोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशं देहि द्विजोजयिनी ॐ परमेश्वरे नमः। देवि सौभाग्यम् आरोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशं देहि द्विजोजयिनी ॐ परमेश्वरे नमः। देवि सौभाग्यम् आरोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशं देहि द्विजोजयिनी ॐ परमेश्वरे नमः। देवि सौभाग्यम् आरोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशं देहि द्विजोजयिनी ॐ परमेश्वरे नमः। देवि सौभाग्यम् आरोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशं देहि द्विजोजयिनी ॐ परमेश्वरे नमः। देवि सौभाग्यम् आरोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशं देहि द्विजोजयिनी ॐ परमेश्वरे नमः। देवि सौभाग्यम् आरोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशं देहि द्विजोजयिनी ॐ परमेश्वरे नमः।
सौभाग्यम् आरोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशं देहि द्विजोजयिनी ॐ परमेश्वरे नमः। देवि सौभाग्यम् आरोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशं देहि द्विजोजयिनी ॐ परमेश्वरे नमः। देवि सौभाग्यम् आरोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशं देहि द्विजोजयिनी ॐ परमेश्वरे नमः। देवि सौभाग्यम् आरोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशं देहि द्विजोजयिनी ॐ परमेश्वरे नमः। देवि सौभाग्यम् आरोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशं देहि द्विजोजयिनी ॐ परमेश्वरे नमः। देवि सौभाग्यम् आरोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशं देहि द्विजोजयिनी ॐ परमेश्वरे नमः। देवि सौभाग्यम् आरोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशं देहि द्विजोजयिनी ॐ परमेश्वरे नमः। देवि सौभाग्यम् आरोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशं देहि द्विजोजयिनी ॐ परमेश्वरे नमः। देवि सौभाग्यम् आरोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशं देहि द्विजोजयिनी ॐ परमेश्वरे नमः। देवि सौभाग्यम् आरोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशं देहि द्विजोजयिनी ॐ परमेश्वरे नमः। देवि सौभाग्यम् आरोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशं देहि द्विजोजयिनी ॐ परमेश्वरे नमः। देवि सौभाग्यम् आरोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशं देहि द्विजोजयिनी ॐ परमेश्वरे नमः। देवि सौभाग्यम् आरोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशं देहि द्विजोजयिनी ॐ परमेश्वरे नमः। देवि सौभाग्यम् आरोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशं देहि द्विजोजयिनी ॐ परमेश्वरे नमः। देवि सौभाग्यम् आरोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशं देहि द्विजोजयिनी ॐ परमेश्वरे नमः। देवि सौभाग्यम् आरोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशं देहि द्विजोजयिनी ॐ परमेश्वरे नमः। देवि सौभाग्यम् आरोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशं देहि द्विजोजयिनी ॐ परमेश्वरे नमः। देवि सौभाग्यम् आरोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशं देहि द्विजोजयिनी ॐ परमेश्वरे नमः। देवि सौभाग्यम् आरोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशं देहि द्विजोजयिनी ॐ परमेश्वरे नमः। देवि सौभाग्यम् आरोग्यं देहि
सौभाग्यम् आरोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशं देहि द्विजोजयिनी ॐ परमेश्वरे नमः। देवि सौभाग्यम् आरोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशं देहि द्विजोजयिनी ॐ परमेश्वरे नमः। देवि सौभाग्यम् आरोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशं देहि द्विजोजयिनी ॐ परमेश्वरे नमः। देवि सौभाग्यम् आरोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशं देहि द्विजोजयिनी ॐ परमेश्वरे नमः। देवि सौभाग्यम् आरोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशं देहि द्विजोजयिनी ॐ परमेश्वरे नमः। देवि सौभाग्यम् आरोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशं देहि द्विजोजयिनी ॐ परमेश्वरे नमः। देवि सौभाग्यम् आरोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशं देहि द्विजोजयिनी ॐ परमेश्वरे नमः। देवि सौभाग्यम् आरोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशं देहि द्विजोजयिनी ॐ परमेश्वरे नमः। देवि सौभाग्यम् आरोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशं देहि द्विजोजयिनी ॐ परमेश्वरे नमः। देवि सौभाग्यम् आरोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशं देहि द्विजोजयिनी ॐ परमेश्वरे नमः। देवि सौभाग्यम् आरोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशं देहि द्विजोजयिनी ॐ परमेश्वरे नमः। देवि सौभाग्यम् आरोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशं देहि द्विजोजयिनी ॐ परमेश्वरे नमः। देवि सौभाग्यम् आरोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशं देहि द्विजोजयिनी ॐ परमेश्वरे नमः। देवि सौभाग्यम् आरोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशं देहि द्विजोजयिनी ॐ परमेश्वरे नमः। देवि सौभाग्यम् आरोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशं देहि द्विजोजयिनी ॐ परमेश्वरे नमः। देवि सौभाग्यम् आरोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशं देहि द्विजोजयिनी ॐ परमेश्वरे नमः। देवि सौभाग्यम् आरोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशं देहि द्विजोजयिनी ॐ परमेश्वरे नमः। देवि सौभाग्यम् आरोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशं देहि द्विजोजयिनी ॐ परमेश्वरे नमः। देवि सौभाग्यम् आरोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशं देहि द्विजोजयिनी ॐ परमेश्वरे नमः। देवि सौभाग्यम् आरोग्यं देहि
देवि सौभाग्यम् आरोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशं देहि द्विजोजयिनी ॐ परमेश्वरी नमः। देवि सौभाग्यम् आरोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशं देहि द्विजोजयिनी ॐ परमेश्वरी नमः। देवि सौभाग्यम् आरोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशं देहि द्विजोजयिनी ॐ परमेश्वरी नमः। देवि सौभाग्यम् आरोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशं देहि द्विजोजयिनी ॐ परमेश्वरी नमः। देवि सौभाग्यम् आरोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशं देहि द्विजोजयिनी ॐ परमेश्वरी नमः। देवि सौभाग्यम् आरोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशं देहि द्विजोजयिनी ॐ परमेश्वरी नमः। देवि सौभाग्यम् आरोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशं देहि द्विजोजयिनी ॐ परमेश्वरी नमः। देवि सौभाग्यम् आरोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशं देहि द्विजोजयिनी ॐ परमेश्वरी नमः। देवि सौभाग्यम् आरोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशं देहि द्विजोजयिनी ॐ परमेश्वरी नमः। देवि सौभाग्यम् आरोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशं देहि द्विजोजयिनी ॐ परमेश्वरी नमः। देवि सौभाग्यम् आरोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशं देहि द्विजोजयिनी ॐ परमेश्वरी नमः। देवि सौभाग्यम् आरोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशं देहि द्विजोजयिनी ॐ परमेश्वरी नमः। देवि सौभाग्यम् आरोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशं देहि द्विजोजयिनी ॐ परमेश्वरी नमः। देवि सौभाग्यम् आरोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशं देहि द्विजोजयिनी ॐ परमेश्वरी नमः। देवि सौभाग्यम् आरोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशं देहि द्विजोजयिनी ॐ परमेश्वरी नमः। देवि सौभाग्यम् आरोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशं देहि द्विजोजयिनी ॐ परमेश्वरी नमः। देवि सौभाग्यम् आरोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशं देहि द्विजोजयिनी ॐ परमेश्वरी नमः। देवि सौभाग्यम् आरोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशं देहि द्विजोजयिनी ॐ परमेश्वरी नमः। देवि सौभाग्यम् आरोग्यं देहि मे परं सुखं